आज ऐसे लगिस कि कोई मोर टेंट के बाहर में चोरी करे ला हे। तो हे गाइस, जय जोहार। त संगवारी हो, मोर नाम हे तूफानी बॉय और मैं अपन बेमेतरा छत्तीसगढ़ ले चार धाम 12 ज्योतिर्लिंग मंदिर मन के दर्शन करत हव। और आज मोला 5 महीना से भी ज्यादा हो गे। कल शिरडी साईनाथ के 12 बजे दर्शन करे के बाद मैं 1 बजे आके टेंट ला लगाए हव। ओखर बाद सोए हव संगवारी हो, 2 बजे के टाइम रहिस हे, कोई मोर टेंट ला डोलावत रहिस हे। संगवारी हो, रात में कोई आए रहिस हे बोले ना, वो ये भैया जी हरे, ये भैया जी, ये लेके आए रहिस हे। तो खाना वाना खा रहे थे ना आप यहाँ पे? खाना खा रहे थे इतने रात को? अरे भाई, खाना खा रहे थे। इधर ही सोता है वो। ऐसा? अरे, मैं सो गया था, क्षमा चाहता हूँ। फिर अपन टेंट ला पैक करके मैं ह निकल जाथव संगवारी हो, साईनाथ ला प्रणाम करके अपन सफर म। 5 किलोमीटर जाए के बाद म पानी पीथव, फिर पानी पी के फिर 5 किलोमीटर निकलथव, तो एक झन भैया मिल जाथे। मैंने खाना खा लिया भाई, तुम कर लो। खा लिया? अरे, यहाँ पे छाया है। ये भैया अपन ड्यूटी म जात रहिथे बैंक, जेन म अपन खाना धरे रहिथे, तेन ला मोला दे देथे खाए बर। भगवान के लीला भी अपरंपार हे। कल पूरा दिन खाना नहीं मिले रहिस, आज सुबह ले खाना मिल गिस हे। पूरा डाब रहे हो तब बोले चलत हे। तो संगवारी हो, रोड के खराबी के वजह से मोर साइकिल के ब्रेक फेल हो जाथे, तो मैं एक ठो पेट्रोल टैंक म रुक जाथव। डीजल पंप के मैनेजर साहब ह मोर बर खाना ओला देथे। खाना खा के मैं ह फिर सूत जाथव। इतना चुप्पू रहिथे संगवारी हो। जम्मो संगवारी मन ला हैप्पी छेरछेरा।